जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिंदगी जमीन पर नमूना और हर एतबार से नमूना। जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यो पेरा फला रवानो योड़ू की माशूम दे जाड़ी नबी इस्लाम मुबारक को पोस्ट को माशूम वाले जाड़े और या रसूलुल्लाह वही का अंतर या अंतर में मड़ा शेरा नबी इस्लाम मुबारक और तो फरमाए कुछ तभी पे एतबार सरा वीजा बे खखा का उस दे की सबब द इंसान द क़यामत पर रसदे जफल माशूमान सरा पन्नर मिजाज सरा खबर कोल और आवी कुछ तभी कुछ दिली और तबीयत दावे साथ से 1400 साल उशल जनाब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिंदगी पर हर तरफ से जंग का नमूना और रजा से इंसानियत के 63 साल जिंदगी ते रखड़े रा कुचट दरोग नहीं हुए 63 साल जिंदगी की चट दरोग नहीं हुए शबी कल शे बैतुल्लाह तामीर और बैतुल्लाह तामीर दौरान के कुरैश कबाइल यो सरा सख्तिरा लगा जशन तिराला नोच साल हराम तसोगरा शिपावा ने बावल को फैसला को जिन सारो कतल शो जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम टोल के पहल राले टोल मजमे पयो आवाज सरोवे हाज़िल आमीन रजीना बिही सिदा वो आमीन कसरा लो हाज़ा सिद्दीक सिद्दीक कसरा लो रिश्तिया हुन कसरा लो 63 साल जिंदगी कियो मेरा दरोग न वे जमूंगा उमूमी मिजाज दाली चप्पल हम बड़े खबर के दरोग वायु अकल माशूमान लखों तरबियत को दरोग लगा मिसाल अमीरान साहिबान गश लराल कोर वरोड़ा बो माशूम कोले रुवा तबार को कमीज से सवे अमीर से उठी वालिद से दश्ता वैसा वर बोरा चिकोर तलाश वालिद से तवई अमीरान साहिबान रहा वालिद से दग टेम के गैर शौरी तौर पर अकल माशूम तरबियत की दरो विवर्तु है चिनिशा आ माशूम हम डेर सादे मिसाल का तौर पर वालिद से मुंह अदिल ले चे बाहर रोजी अमीर से तो अदिल वही चदिल निष्ठा गैर शौरी तरीके से जमीन और अक्ल माशूमान तरबियत दरोग उशी यादा से तजस्सुस तरबियत उशी चला दुदरी माशूमान पर कैसा खबरी कई रखल माशूमान तरबियत बहा अंदाज सरा को दाद दे दौर अहम जरूरत है और दी तरबियत पे एतबार सरा जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिजाज हुआ हज़रत अली रज़ी अल्लाह अन्हु के उर्दू नबी अलैहिस्सलाम मुबारक कजूरे पढ़ले नो नबी अलैहिस्सलाम सा मोहम्मद अली रहता वलाडो नियो कजूरे और विश्ता आगे पढ़ला भले और विश्ता आगे पढ़ला जितने में कजूरे और विश्ता चाहो रज़ा अली मा सा नजदीक है ना जान सरे नजदीक है नो कजूरे पढ़ले अडू केल तो विश्ता कजूरे पढ़ले अडू केल तो विश्ता अली रज़ी अल्लाह तरफ से अडू के विश्ता लेसा दो साल बाद मत नबी अलैहिस्सलाम मुबारक दस की येली वजिब कार के उल्टू वाली कजूरे दियो पढ़ले वो चेडू की टोल दाली तरफ कर दो और तमाशूम सा दुमर बे तकल्लुफी व दुमर आसानतिया व दुमर कुल मोहब्बत व लव चाहू मत बे तकल्लुफ जवाब रखो वो या रसूलुल्लाह उतास को लेडू कुसा लगे वइजा को बगैर जा अडू की ब्याम ओफ्रम दा कजूरो फ्रम अडू की लांदे केना उतास लगे अडू कुसा लगे न बे तकल्लुफ एतबार सा हजरत अनस रजी अल्लाह अन्हु जो पेरा नबी अलैहिस्सलाम मुबारक सा रोटे पड़ला अनस रजी अल्लाह अन्हु रोटे की दाला दस्तावर कले यो तरफ तो कले तरफ तो कले जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम द माशूमान तरबियत बल्कि हर सहाबी तरबियत रफा रहा नबी अलैहिस्सलाम और तो फरमाया या बुनैया ए बच्चिया कुल बिस्मिल्लाह और बिस्मिल्लाह से रफा रहा मुंतम पकार चकला खुराक को बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वायु अजम का मरगर आवा बिस्मिल्लाह ने वेला खुराक मने मोते कर अली का बिस्मिल्लाह पे वेला या खुराक कस लग गई विपरीत शैतान मसा देख ले खुराक कई खुराक पर एक नबी अलैहिस्सलाम मुबारक और तो या बुनी या कुल बिस्मिल्लाह सा खुराक है मुझे इंशाल्लाह बिस्मिल्लाह सा खुराक होगा ना दुए मदब वर्तदाओ को या बुनी या कुल मिम्मा यली बच्चिया खुराक को कम चिता तमहामक थे मतलब दा यो सालन प्रोक थे सालन के कुल द महामक जेना खुराक का दा पल्लास पेट्रोल सालन के तावर आताओ मा दा बे के राजी बल इखलाके के राजी
دا تربیت ورته خو دا ټیم کې یو صحابي خوراک وروړ لکه نور خوراک یې وروړ او حضرت انس رضی الله عنه لګیا دی مبارک ورته د خپل طرف خوراک وروړ ډېر شوی د شابل خوراک کې وو نبی اسلام ورته چې مخره د خپل طرف خوراک نبی اسلام ورته بل دا وو بچیا چې کله سالن نه بدري شي دا د بیا دا اختیار دی د دې سالن نه خوراک د دې سالن نه خوراک په بل سالن نه خوراک دې دور سره اهم ضرورت د خپل ماشومانو د خپل بچو د خپل شاګردانو تربیت کولی او کوم انسان چې د خپل بچی تربیت وکړي د خپل ماشوم تربیت وکړي د خپل شاګرد تربیت وکړي په دې دنیا ورته هم ثواب دی او د مرګ نه بعد چې کوم غټ ژوند را روان دی پای کې ثواب دی ولې چې اصل ژوندۍ د مرګ نه بعد ده هغه مختصر نه دا ډېره طویل ژوندۍ ده اکثر سوچ انسانو کی فرعون به تر کومه پورې جهنم کې وي هیڅ لیمټ نشته د جهنم ټول عمر جهنم کې وي دغه شان د حامان دغه شان شداد د هغه زندګي سوچ کول د هغه زندګي لپاره خپل بچو د عمر کې تربيت کول ورنه عمرګری خبره کوله وې د ترکی په جماعتونو کې د ماشومان لپاره پلی ګراوند جوړ شوی دی وړو کې شانتي هغه جوړ شوی وې امام صاحب د جمعون نه بعد دا وړو ماشومان ساله کې لوبي کوي د لوبو نه بعد سبق تکې نه مې دا ولي وې هغه ځکه د ټیم سره ذهني ارتداد دا د هدا پورې شوی دی چې کوچرته د ماشومان تربيت ونه کړی شي نو کو دا غټ شي فرست ایئر سیکنډ ایئر یا یونیورسيټي ته شي دا ماشومان بیا زموږ د کار نه دا بیا د غیر شي د دې لپاره تربيت والے ذهن هم ساتي چې ماشومان دی راشي خو پارام دی او سره یک سات لوبي وکړي شي بیا د مونږ وکړي شي بیا د هغه د سبق پڑھاو کړي شي هغه استاد له شاګرد لالو کتاب ورته کولو حضوري سبق تیزړه نو طالب اولی وې سبق ته مزله کې زړه نشي چې په لار راتلم مټکې مې کتلې وړه نو شره مټکې ماته کما وې ډېر اخر کتاب باندې کتاب باندې راځه او دکان ته بوتله ماته کا دوه درې کانی راوغه شه دوه درې مټکې ماته کړې ا دکاندار په غوسه شو دا لري کا سوکل ورته وی چې بس صبر کړه بڑا آزاد خپل خلاص کی بڑا بڑا صبح سي بیا دا چې دوه درې نورې ماته کړې دکاندار له پیسې ورکړي طالب اله سن راځه طالب بچا ځان سره واپس راوسته مدرسې ته وي سبق وایا استاد جی دا واقع چې کله وکړه بیا راته وی دې ټیم سره استاد جی ته وایي چې سبق ته میړه نه شوی نو ورته مدرسې ته سره راتله یا خو دې مدرسې ته خوراغلي د وړې نه کړې اوس داسې یو خبره دی طالب سره وکړه چې هغه دې سبق ته جوړ شي هغه دې سبق ته نور محبت پیدا شي د جناب نبی کریم صلی الله علیه و سلم زندگی زموږ لپاره په هر ځای کې نمونه ده د هغې زندگی هر سیرت ویل او دنیا فلم چې کامیاب شوی دی هغه د جناب نبی کریم صلی الله علیه وسلم په سیرت باندې کامیاب شوی دی د ماشومانو کې یو ماشوم شعر وی پروانے کو چراغ ہے بلبل کو پھولے بس پروانے کو چراغ ہے بلبل کو پورے بس صدیق کے لیے ہے خدا کا رسول بس دینه څنګه حضرت شیخ صاحب یو نقطه وباسي وی کله چې انسان مرید وي نو پهلنې خلافت ورته ملاويږي پهلنې نمبر ورته ملاويږي او کله چې انسان مراد شي لکه حضرت حسین رضی الله عنه نو حضرت حسین رضی الله عنه مراد د نبی علیہ السلام محبت ورسره نو ویوم نمبر خلافت ته ورسېده وی کله چې طالب استاد سره مینا کوي کله چې طالب علم حافظ القرآن ناظره والا خپل استاد سره مینا کوي د خپل استاد محبت ساتي د خپل استاد ادب ساتي د خپل استاد لپاره چپل سمای د خپل استاد لپاره مسند سمای د خپل استاد سره داسې په تیز اواز سره خبره نه کوي نو یاغه د پیرنی نمبر ملاوي او تاسو اکثر مدرسې کې کتلی چې کوم طالب با ادب وي نو هغه طالب ډیر مخکې وي حفظ هم ډیر ضرور کړی شي سبق هم ډیر خپل یاد کړی شي او د استاد سره محبت هم وي کم طالب چې بے ادب وي او د جبې کې کنزل وي یا د جبه سخت وي نو استاد هم سامنے نه وي او دا ډېر طالبان یا بعد کې علم هم پریږدي بعد کې د حفظ امیر شي بعد کې خپل ناظره سبق امیر شي تر دې حد پورې چې خپل ناظره هم بیا نشي ویلي الله تعالی موږ په دې خبر باندې عمل کوو